नमस्ते। थुगु इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1140 दँ यंलाथ्व द्वादशी तिथि, 2078 साल असोज 2 गते शनिबार, अथे 2021 साल सेप्टेम्बर 18 तारिखया दिं खः। थौं यःसिं थनेगु दिं खः। आः न्यनादिसँ मू मू उखँ। लिपांगु 24घौ दुने म्हिगः शुक्रबार देय् न्यंक 1558म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयया कथं पीसीआर व एन्टिजेन परीक्षण यानाः 12,358म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 1558म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथें वंगु 24घौ दुने 1351म्ह कोरोना संक्रमण मुक्त जूगु दुसा वंगु 24घौ दुने कोरोना संक्रमणं 10म्ह सीगु दु। नेपाल चीन सीमा अध्ययन यायेत गृह मन्त्रालयया टोली हुम्लाया लिमी लाप्चा क्षेत्रय् दुगु सीमा स्तम्भया अध्ययन यानाः हिल्सा थ्यंगु दु। सदरमुकाम सिमकोटपाखें लाप्चा तक गाडी थ्यंकूगु टोली प्यन्हु न्यासि वनाः झन्डै 5000 मिटरया उचाइलय् च्वंगु हिल्सा थ्यंगु प्रमुख जिल्ला अधिकारी गणेश आचार्यं जानकारी बियादिल। हुम्लाय् लाःगु नेपाल चीन सीमाया 15गू स्तम्भया अध्ययन यायेगु कथं ज्या न्ह्याकागु टोलीया संयोजक एवं गृह मन्त्रालयया सहसचिव आचार्यं धयादिल। सरकारं मोहनी, स्वन्ति, छठ लगायत चाडपर्वय् छेँय् वनीपिनिगु निंतिं वइगु असोज 10 वा 11 गते निसें अग्रिम टिकट बुकिङ यायेगु तयारी याःगु दु। अग्रिम टिकट बुकिङ चाय्केगु बारे व्यवसायीपिं लिसें सहलह यानागु व थप सहलह यानाः वइगु 10-11 गते निसें बुकिङ चाय्केगु यातायात व्यवसाय विभागया प्रवक्ता डाक्टर लोकनाथ भुसालं धयादिल। कानून न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्कीं देशया विकास व समृद्धिया निंतिं एमसीसी आवश्यक जूगु धयादीगु दु। म्हिगः शुक्रबार कोशी टपुलय् प्रकृति संरक्षण कोष मातहतया कोशी टपु संरक्षण केन्द्रया कार्यालय उद्घाटन यायेत संसदय् थ्यंकादीम्ह मन्त्री कार्कीं एमसीसी देशया विकास व समृद्धिया निंतिं आवश्यक जूगु धयादीगु दु। नेकपा एकीकृत समाजवादी पार्टीया अध्यक्ष माधव कुमार नेपालं यथास्थिति अमेरिकी सहयोग मिलेनियम च्यालेन्ज कर्पोरेसन, एमसीसी, न्ह्यःने मन्ह्याइगु धयादीगु दु। येँ न्हू बानेश्वरय् पार्टीया कार्यालय उद्घाटन लिपा म्हिगः शुक्रबार अध्यक्ष नेपालं एमसीसीया बारे थःपिनिगु न्हय्गू शर्त दुगु धयादिल। नेकपा माओवादी केन्द्रया स्थायी कमिटी सदस्य जनार्दन शर्मां पार्टीया हरेक तहया कमिटीलय् कार्यकर्ता नेता ल्ययेगु विधि लागू यायेमाःगु धयादीगु दु। अनेरा स्ववियु क्रान्तिकारीया 24गू क्याम्पस जिल्ला सम्मेलनयात येँ सम्बोधन यासें नेता शर्मां च्वय्पाखें नेता तोके यानाब्यूगु परिपाटी अन्त्य याना वनेमालीगु बँ बियादीगु दु। सुदूरपश्चिम प्रदेशय् नेकपा एकीकृत समाजवादीपाखें म्हिगः शुक्रबार निम्ह मन्त्री नियुक्त जूगु दु। मुख्यमन्त्री त्रिलोचन भट्ट एकीकृत समाजवादीया प्रदेश सभा सदस्य तारा लामा तामाङयात आर्थिक मामिला मन्त्री व माया तामाङ बोहरायात अर्थ राज्यमन्त्री नियुक्त याःगु खः। नवनियुक्त जूपिं मध्ये तारा लामा तामाङयात प्रदेश प्रमुख गंगा प्रसाद यादव व राज्यमन्त्री माया तामाङ बोहरायात मुख्यमन्त्री त्रिलोचन भट्ट पद व गोपनीयताया शपथ याकादीगु दु। नेपाल भाषा ख्यलय् बहुआयामिक म्हसीका दुम्ह मल्ल के सुन्दरं च्वयादीगु सेप्टेम्बर 17 उपन्यास म्हिगः असोज 1 गते शुक्रबार छगू ज्याझ्वःया दथुइ जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं भिं पिठ्पुजा यानादिल। किपू न्याम्सिमाया नेपाल भाषा एकेडेमीया अरनिको हलय् जूगु ज्याझ्वलय् पिठ्पुजा याःगु खः। पिठ्पुजाया मू पाहां जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं पहिचान मालाच्वंम्ह मनूया आख्यानया रूपय् पित ब्यूगु उपन्यास आपालं च्वछाये बहः जूगु धयादिल। एकेडेमीया भाइस चान्सलर यज्ञरत्न ध्वाखाया नायःसुइ न्ह्याःगु ज्याझ्वलय् लोक साहित्यविद् मदनसेन बज्राचार्यं उपन्यासया समीक्षा यानादीगु खः। स्वनिगःया 40गू प्रतिशत जनसंख्यां कोरोना भाइरस विरुद्ध पूर्ण खोप काःगु स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयं धाःगु दु। स्वनिगलय् न्हापांगु मात्रा खोप 44गू फुति 33गू प्रतिशतं काःगु मन्त्रालयं धाःगु दु। स्वनिगलय् 15,15,895म्हेसियां न्हापांगु मात्रा व 11,71,402म्हेसियां पूर्ण मात्राया खोप काये धुंकूगु धाःगु दु। स्वनिगलय् असोज 4 गते निसें निक्वःगु मात्राया भेरोसिल खोप बीगु जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया कथं येँ महानगरपालिकाया 32गू वडा, कीर्तिपुर नगरपालिकाया 10गू थासय् व चन्द्रागिरी नगरपालिकाया 15गू थासय् खोप केन्द्रया व्यवस्था याःगु दु। अथे तारकेश्वर नगरपालिकाया 11गू, नागार्जुन नगरपालिकाया 10गू, दक्षिणकाली नगरपालिकाया 9गू, बुढानीलकण्ठ नगरपालिकाया 13गू, तोखा नगरपालिकाया 11गू, गोकर्णेश्वर नगरपालिकाया 9गू, शंखरापुर नगरपालिकाया 9गू व कागेश्वरी मनोहर पोखरा नगरपालिकाया गुगु थासय् खोपया निगू मात्रा बी। अथे नेपाल प्रहरी अस्पताल, सशस्त्र प्रहरी अस्पताल, वीर अस्पताल, शिक्षण अस्पताल, निजामती कर्मचारी अस्पताल, परोपकार प्रसूति गृह, स्त्री रोग अस्पताल व वीरेन्द्र सैनिक अस्पतालय् नं खोप केन्द्र क्वःछिउगु दु। नेपाःया सम्पदा बचय् यायेत व खुयायंकूगु मूर्तियात स्वदेश लित हयेगु उद्देश्यं नेपाल सम्पदा पुनर्जागरण अभियान सुरुवात याःगु दु। असोज 1 य् यल ध्वाखाय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वः दथुइ थुकिया उलेज्या जूगु खः। उगु ज्याझ्वलय् नवाःसिं इतिहासविद् सत्यमोहन जोशीं सम्पदा, कला व संस्कृति तःमि जूगुलिं नेपाःया मूर्ति न्ह्याबलें हे जोखिमय् लाःगु धयादिल। पाटन संग्रहालयया सदस्य दिलेन्द्र श्रेष्ठं थुगु अभियानं लित हःगु मूर्तियात विशेष संग्रहालयय् दय्काः संरक्षण यायेत पहल जुइगु खँ नं धयादिल। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आखनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। नापं प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।